तो भैया एक बार नीतीश कुमार के ही शपथ ग्रहण बना। पटना के गांधी मैदान में बा। हम्म। अच्छा भैया हम कोई हालत से देखो तनी कि इहे सीएम बनत रह माने दूसर केहू ना सीएम बन सकेला। दूसर के ऊ कैसे बन सकेला? जबले नीतीश कुमार रही हन उहे मुख्यमंत्री रही हैं। एकरा पीछे कारण बा। कारण का बा ओइजा के जनते नु बा। बट जनता थोड़े कारण बा। एगो भोजपुरी गाना भोजपुरी गाना वो कैसे? बहुत समय पहले पवन सिंह के सावन में वो गाना आई रहल कि बाबा नीतीश के सीएम बनौले रही। गाना सुनले रहल? गाना तो सुनले रहनी भैया। कैसन लागल? गाना तो मस्त गइले रहे। तो वो गाना शंकरो भगवान के अच्छा लग रहल। हाँ आ शंकर भगवान वो गाना के सीरियस ले लियलन। हाँ आशीर्वाद दे दियलन कि जो बेटा कौनो पार्टी के संगे रहबे मुख्यमंत्री तू ही रहबे। हाँ? ये बात बा। चलो बाबा नीतीश के सीएम बना